झडो में बोर्ड मुतासिरन के इमदादी रिलीफ में नजरअंदाज करण ते सभी मुस्तहिक माण्हुनि मुख्तियारकार ऑफिस जो घेराव करे एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो हुयो। मुतासिरन पीर बख्श लगारी सावण लुंड ऐं ॿिनि जी अॻवानी में एहतजाज कंदे चयो त तालके झडो जे समूरे यूसन में फसल मुकमल पाणी हेठि आहिनि। असिस्टेंट कमिश्नर मुख्तियारकार झडो पारां सियासी माण्हुनि जे चिठीअ ते इमदादी राशन विरायो पियो वञे। ही सरकारी सामान ते सियासत आहे। इन जो तालके जो इंचार्ज जेको आहे एसी ऐं मुख्तियारकार साहब आहिनि, पर हू चवंदा असांखे को पावर कोन्हे जो असीं कंहिंखे किलो अटो बि ॾेई सघूं। जेसी MP MLA साहब जी चिठी नथी अचे तेसी कंहिं माण्हू जी असीं मदद नथा करे सघूं। असां पहिरीं बि एहतजाज कयोसीं टेडी मोरी ते, पर उहो जेको एसी साहब चयो त बाबा मूंखे मथां मना थी वई आहे, तव्हांखे सामान कोन ॾींदासीं। जेसिताईं का शइ न मिलंदी तेसिताईं कोन वेंदासीं ऐं पुरअमन करे असीं वेठा आहियूं हिते। ऐं असांखे ग़रीबनि खे इहो राशन मिले, असां वटि का बि शइ कोन्हे ऐं मारी बि कोन्हे मिली। असांजो माल मरी रहियो आहे बीमारी में। साईं हिते जेको सो ग़रीब माण्हुनि खे तव्हां पाण ॾिसो को बि कोन्हे मिलियो। जी चवनि पिया भई जेको हिते जेको सियासत खां हटी करे असांजो बि अर्ज़ु आहे भई उन्हनि खे तव्हां जो उनजी मदद करियो। बाक़ी जेके वॾेरनि जा माण्हू आहिनि उन्हनि खे त मिले पियो, ऐं बाक़ी हीअ ग़रीब आवाम जेको रोडनि ते वेठी आहे उनजी केरु बि सार नथो लाहे। जी असांजा घर किरी पिया आहिनि, फसल ॿुॾी विया आहिनि, ॿार बीमार आहिनि, सिंभ वारो पाणी पिया पीअनि। हिते मिनरल वाटर अलाए विकिरो पियो थिए या जमा पियो थिए, ऐं जेको बि सामान आहे वॾेरे शाही खएं पिया वञनि। वॾे माण्हुनि जी चिठी ते 400 रुपयो भरिजनि, 600 रुपयो भरिजनि पिया, 80 रुपये सामान आहे कोन। पुलिस वारा डंडा खणी बीठा आहिनि। जा ॿारनि में कल्याण जी बीमारी अची पई आहे, केॾा वञे माल वजह सभु मरी वई। असां बुख था मरूं, न को अटो, न को पाणी, न को काठी, न को राशन। किथां बोड़ भाॼी पचायूं, किथां अटो करियूं, कीअं करियूं। हुननि चयो त बरसाति सबबि अझाट रही पिया आहिनि। ॻोठनि ऐं शहरनि में माण्हू सिहत लाइ हानिकार पाणी पीअण ऐं मच्छरनि जे आज़ार सबबि मुख़्तलिफ़ वबाई बीमारियुनि में मुब्तला थी विया आहिनि, पर मक़ामी इंतज़ामिया मुस्तहिक माण्हुनि लाइ इमदादी सामान न पई ॾे। हुननि वज़ीर आज़म वॾे वज़ीर समेत वसवारनि खे अपील कई त बोर्ड मुतासिरनि जी सहायता करे उन्हनि जी परेशानी ख़तमु कई वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk